अस्सलाम वालेकुम आपा। वालेकुम अस्सलाम। एक बात बता, तेरे घर में कोई काम वाम भी है या नहीं? सारा दिन इधर उधर हांडती फिरती है और गप्पे मारती है सो अलग। ए आपा, मेरे घर में तो बहुत काम है, मगर क्या बताऊं, मैं सारा काम आपके दूल्हा भाई से जो करवा लेती हूँ। वैसे खैर छोड़ो, मैं तो आप ही की तरफ आ रही थी, तो मैंने देखा रास्ते में एक सब्जी वाले की दुकान मिली। सब्जी वाला दुकान पर था ही नहीं। तब मैंने सोचा कि चुपके से ये हरी मिर्चें ही ले चलूं। तू लेके आई या चुरा के लेके आई? अरे आपा, मैं तो खरीद कर ही लाती, मगर वो कमबख्त म्हारा दुकान पर था ही नहीं, इसमें मेरी क्या गलती? खाला, मैंने चटोरी औरतें तो बहुत देखी, लेकिन तुम्हारे जैसी चोट्टी औरत कोई नहीं देखी। ए फज्जो, ले मैं तेरे लिए हरी मिर्च लाई हूँ, मगर मेरी एक बात तो सुन। हाँ जी। एक तो मैंने तुझे फ्री में हरी मिर्चें ला दी, ऊपर से तूने मुझे चोट्टी बना दिया। खाला, तुम ये गलत हरकतें करना बंद कर दो, मैं तुम्हें जलील करना छोड़ दूंगी। देख लो आपा, तुम्हारी बहू कैसे चपर चपर जबान चला रही है। हाँ। इसे ये नहीं पता कि सगी सास की सगी बहन हूँ। हाँ। अरे सही तो कह रही है फज्जो, तू ये हरकतें करनी छोड़ दे, वो तुझे सुनाना छोड़ देगी। क्या? अम्मी, अम्मी। आ गए। अबे अम्मी, 10 रुपए दे दो, गोलगप्पे खा के आऊंगा। अरे तू क्या मेरे पास कमा के रख गया जो तुझे 10 रुपए दे दूं? मेरे पास ना है फूटी कौड़ी भी। ओबे, ठीक है। खाला, खाला, तुम दे दो 10 रुपए। तुम तो खालू की जेब से रात को पैसे चुराती हो ना। ए कमबख्त मारे, चला जा परे को। मेरे पास ना है पैसे वैसे। तूने भी मुझे चोट्टी बना दिया, हद कर दी तुम सबने तो। हाँ? अबे फज्जो, अबे तू दे दे 10 रुपए, मुंह चटपटा कर लूंगा। आज सभी बैंकों की हड़ताल है, वरना मैं तुम्हें अभी 10 रुपए निकाल कर ला देती गोलगप्पे खाने के लिए। तुम्हारी जबान चाट पकौड़ी मांग रही है। ये लो, हरी मिर्च खाओ, इससे करो। ठीक है फज्जो, तू कहे तो मैं जहर भी खा जाऊं। ये तो मिर्ची है, मुंह तो चटपटा करना। हाँ, गोलगप्पे में तो मिर्ची होती है। बस तो। ठीक है, खा लूं। खा लो। वह मिर्ची तो नहीं है इसके अंदर, साली मुंह जलवाएगी। अबे हंस रही है साली, साली हंस रही है। अबे, अबे मर गया, अबे खाला पानी पिलवा दे। देखो तो। हाय मर गया। ठीक है साली, मजाक उड़ा रही, शेख चिल्ली का साली मजाक उड़ा रही। आज से सुन ले खाला, हाथ मार रही है। आज से शेख चिल्ली खुद ही कमाएगा और खुद अपने पैसों के गोलगप्पे खाएगा। तुम्हारे चक्कर में नहीं रहेगा। सालों ने मुंह जला दिया, सालों ने। अब पता नहीं कहाँ कहाँ से जलेगा। ठीक है। चलो, इस बहाने इस निकम्मे ने कम से कम कमाने की तो सोची। सही कह रही है आपा। पीछा छूटा, 10 रुपए मांग रिया था। फज्जो, तू भी ना कमाल करती है, तूने भी बैंक के ऊपर टाल दिया। आया ना मजा? बहुत ज्यादा। पुष्पा देवी। साले देख रिया सूरत को कल्लू, साले रास्ते में आ रिया मेरे साले। हाँ जी। आपका मीटर चेक करें। ठीक है सर। इधर देखिए, मीटर चल रहा है ना? सर, ऐसा नहीं है। ओबे, ओबे, साले गिर गया। बे बड़ा बुरा हिसाब है यार इस सरकार का। बे जगह जगह गड्ढे कर रखे हैं साले, हैं? साले शेख चिल्ली के, ये पता नहीं शेख चिल्ली आ रिया। साले शेख चिल्ली का डर। राम राम भाई साहब। ओबे! आपका मीटर गड़बड़ है और ये रीडिंग भी कम दे रहा। मीटर भी जब्त होगा और आपका भी चालान होगा। ओबे! ये तो मीटर वाले, मीटर वाले। सर, मैं बहुत गरीब आदमी हूँ। एक तो बिजली तुम देते नहीं हो, ऊपर से बिल डबल भेज देते हो और मीटर में गड़बड़ी बता रहे हो। सर, ये तो सरासर अन्याय है। भैया, हमारा नाम है सुकरम पाल और हमसे मत ज्यादा करो सवाल। अगर चालान से बचना है तो धीरे से 500 का नोट हमारी जेब में डाल दो। ओबे, 500 रुपए? चलो। वो लिए किस चीज के इन्होंने? ठीक है, चेक करने के 500 रुपए लिए। बस शेख चिल्ली, इससे बढ़िया काम नहीं हो सकता बे। ये बढ़िया धंधा, अबे ये बढ़िया धंधा साले। बे, एक मीटर चेक करो, 500 रुपए अंदर, फिर जी भर के गोलगप्पे खाऊंगा, मैं भी खाऊंगा, भज्जो को भी खिलाऊंगा। बस शेख चिल्ली भाईजान, सारे मीटर ऊंचे ऊंचे लगे हुए हैं, किसे चेक करूं? ओ बे, ये भी ऊंचा लगा है। ओ बे, ये ठीक है, ठीक है, इसे बनाता हूँ बकरा। साला बकरा बना दिया। चौधरी आकाश भवन, ओ बे, आकाश से मिल लिया। हाँ, बिल्कुल। ठीक है, पैसे मिल जाएंगे इससे। बेटा, चेक कर ले इसे। लेकिन मीटर चेक कैसे करें? तैं कर ले, पैसों की तो वैसे ही कमी है। अरे भाई मुल्ला जी, तुम कौन हो और मेरे मीटर में क्या ताक झांक कर रहे हो? अरे भाई, मैं हूँ शेख चिल्ली, मैं आया हूँ तुम्हारा मीटर चेक करने के लिए। ये बहुत रीडिंग कम दे रिया, मुझे लग रिया इसमें आपने कुछ गड़बड़ कर रखी। देखो भाईजान, अगर इसके अंदर कोई गड़बड़ निकली तो भाईजान तुम्हारा चालान भी कटेगा और ये मीटर सील भी हो जाएगा। तुम बिजली विभाग के अधिकारी हो क्या? अधिकारी? ये क्या होए भाईजान? तुम लाइनमैन हो या रीडिंग रीडर हो, तुम क्या हो? भाईजान, मैं शेख चिल्ली हूँ, फज्जो का शेख चिल्ली। ना तो मेरी अकल खराब करो, ना मेरा दिमाग खराब करो। बे भाईजान, जल्दी से 500 का नोट निकाल लो। हाँ। नहीं तो लपाटे मार मार के तुम्हारी भसरी बिगाड़ देगा शेख चिल्ली। अच्छा, हाँ, दे दूंगा तुझे 500 रुपए। कमा के दिखा 500 रुपए। बे भाईजान, डर नहीं रहे हो शेख चिल्ली से? शेख चिल्ली के गुस्से से डर नहीं रहे हो? डर जा, नहीं तो लपाटे मार मार के शकल ना बंदर सी बना दूंगा। क्या कर लेगा तू? क्या कर लेगा शेख चिल्ली? ओ बे चप्पल। साले, तुझे बना दूंगा मैं मीटर रीडर। ओ बे, साले, ले, ओ बे, ले साले, भाग यहाँ से, चल, चल, चल यहाँ से, भाग। मैं मार देता साला भी। भाग ले शेख चिल्ली, भाग ले, भाग ले साले। साला रात के 12 बजे मरेगा साला। साले ने मीटर भी चेक करा लिया और साले ने पैसे भी नहीं दिए साले ने। बे, मैंने भी तो वहीं से मीटर चेक किया था जैसे उन्होंने चेक किया था, फिर मुझे पैसे क्यों नहीं दिए साले ने? साले ने थूत और सुझा दी साले ने। मरेगा साला, मुहर्रम के दिन मरेगा साला। इसका हो जा नास साले का, फज्जो भी कहेगी कहाँ पिट के आया। अरे, अरे छोरो, मकोड़ा सिंह के क्षेत्र में बिना हेलमेट गाड़ी चला रहे हो, तुम्हारा चालान कटेगा। हेलमेट कहाँ है तेरा? जी, हेलमेट तो है, लेकिन हम घर ही भूल आए। घर पे क्या अंडा दे रहा है? थारी गाड़ी के कागज और इसका प्रदूषक दिखा। वे पेपर भी सारे घर में ही धरे, वे भी भूल आया। रे मकोड़ा सिंह को बावली पूंछ मान रहा है के, जो बिना कागजों के गाड़ी हाँक रहा है? थारा तो पक्का चालान कटेगा, 1000 रुपए। अरे तू है कौन जो पुलिस वालों की ढाल यूं चेकिंग कर रहा? ओ बे, ओ भाई, ये क्या कर रहा है यहाँ पे? अरे मेरे सिर पे धरी ये टोपी ना दिखाई दे रही, ये डंडा नहीं दिखाई दे रहा? थारा पक्का चालान कटेगा। दिखा 1000 रुपए। ओ बे, अच्छा, चालान काट रिया, चालान। दीवान जी, हमारे पास 1000 रुपये तो है नहीं, कहाँ से दें आपको? 1000 ना तो कतेक हैं? हमारे पास तो 200 का नोट है, पेट्रोल के नाम का लेके आए थे घर से। अरे दीवान जी, छोड़ो, परे करो। ये लो 200 रुपए चाट पकौड़ी के नाम के। ठीक है, ठीक है। और आज के बाद मकोड़ा सिंह के क्षेत्र में दिखाई भी मत दियो। खिसक। अरे खिसक ना। चल भैया, आज का कोटा तो पूरा हो गया। ये धंधा बढ़िया साले, चालान काटेगा शेख चिल्ली आज से, चालान काटेगा। वो सब्बो, वो, क्या नाम है? सब्बो, सब्बो, अबे सब्बो नहीं, फज्जो। साले नाम भी भूल गया अपनी बहू का तू। साले शर्म आ रही फज्जो को। ठीक है, फज्जो के लिए, फज्जो को भी पीछे बिठाऊंगा हेलमेट पहना के। रुक, रुक साले, रुक, रुक, रुक साले, रुक। पतली गली से निकल ले भैया। बे सत श्री अकाल। रुक जा साले, पर चढ़ागा, रुक जा। ओ बे, बे भाईजान ऐसा करो, सीधा निकल लो फटाफट। चालान, केजरीवाल जी का चालान सकता। जय हिंद। निकल ले, ना निकला। ओ बे, 1 घंटा हो गया, कोई बकरा नहीं फंस रिया। ओ बे, ओ बे, टक्कर। शेख चिल्ली के टक्कर मार दी, शेख चिल्ली पुलिस वाले के टक्कर मार दी। सर, गलती हो गई सर, गलती हो गई। बे, इतनी बड़ी गलती कर रिया, ऊपर से शेख चिल्ली इंस्पेक्टर से बोल लिया सॉरी। हैं? एक तो तू रॉन्ग साइड आ रिया, दूसरा सर पे हेलमेट नहीं है। सर, मैं बाजार जा रहा था, मेरे से गलती हो गई। फटाफट वोटर आईडी कार्ड निकाल ले, वोटर आईडी कार्ड निकाल ले जल्दी से। बहुत परेशानी में हूँ। बे, जल्दी निकाल ले वोटर आईडी कार्ड, फ्रीज कर दूंगा गाड़ी को। ओ बे, ये वोटर आईडी कार्ड है? ओ बे, दुनिया में इससे बड़ा वोटर आईडी कार्ड नहीं है। ऐसा कर, निकल ले, ना निकला, निकल ले साले। शेख चिल्ली को बेवकूफ मानिया। बेटा शेख चिल्ली, हो गई कमाई। हाँ, तो अब अगले वाले चौक पे देखता हूँ मैं, अगले वाले। ठीक है। साले का फुद्दू बना दिया, साले से 500 रुपए कमा लाया साले से। ठीक है, ये मोहल्ला सुनसान है, यहाँ काटेगा शेख चिल्ली चालान। चालान काटेगा कम से कम 30-35 लाख के। ठीक है, बैठ जा, आराम कर ले, थक गया साले, थक गया। अबे यार, आराम मत कर शेख चिल्ली, चालान काट, चालान। ओ बे, लाइसेंस है? ओ बे, रख, रख, अबे भूंडी शकल के, रख। अरे, म्हारी गाड़ी क्यों रुकवा ली? गाड़ी क्यों रुकवा ली? ठीक है, बता रिया हूँ। ऐसा कर, जल्दी से निकाल ले SIM card, voter ID card, ration card, जल्दी से निकाल ले, और पैन कार्ड, नहीं तो तुम तीनों का काट दूंगा। क्या? अबे चालान। अबे तू है कौन जो हमारा चालान काटेगा? शकल से तो ये सर्कस का सा जमूरा लागे। मैं भाईजान, मैं हूँ शेख चिल्ली इंस्पेक्टर। हैं? ये देखो मेरी टोपी, हैं? ये देखो मेरा डंडा। अबे भाईजान, अबे भाईजान, क्या सोच रहे हो? जल्दी से फटाफट निकाल लो 1000 का नोट। अबे, 1000 का नोट तो मोदी जी ने बंद कर दिया, हैं? नोटबंदी में बंद कर दिया, हैं? ठीक है, ऐसा करो भाईजान, 2000 का नोट निकाल लो, चाट पकौड़ी खानी है। अबे ये क्या बवाल हमारे पीछे पड़ गया? ये साला ठग है, खुराक मांग रहा है। ओ बे, खुराक दे दो। बस शेख चिल्ली का साल, ए, ओबे, पिटवा दिया, ओबे, मरवा दिया, भाजो, ओबे, खाला तेरा हो जाए ना, ओबे, पिटवा दिया, ओबे, साली गरीब है। चलो, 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 चलो। बस चले जाओ सालो, मार दिया सालों ने, अच्छा चालान काटने आया। बे भाईजान, भाईजान, गलत काम मत करना। मैंने गलत काम करा, मेरी धूल सी उतार गए, ठीक है? और ये पुलिस वाले गलत काम कर रहा है, ये हमारी कमी है भाईजान, पुलिस वालों की कमी नहीं है। भाईजान, एक काम करना, अपना लाइसेंस, आरसी, प्रदूषण और सब चीज रखना अपने पास। देखूंगा पुलिस वाले कैसे पूंछ उखाड़ेंगे। खुलेआम घूमना पूरी दिल्ली के अंदर, ठीक है भाईजान? भाईजान, बहुत तोड़ा मुझे, बहुत। भाईजान, कोई गलती मत करियो। और भाईजान, रॉन्ग साइड और हाई स्पीड से मत चलाना भाईजान, ठीक है भाईजान? ओए होए, बचा लो मत भाईजान। आपा, पता है, मेरी पड़ोसन है ना, शकीला, एक नंबर की बदतमीज औरत है। वो अपने आदमी को खूब गालियां देती है और चप्पल से पीटती है। हाँ। अरे, मुझे उसकी करतूत का सारा पता है, पर तू उसकी बुराई करके अपनी जबान गंदी मत कर। तुम्हारी बहन चुगलखोरी करने में नंबर 1 है। घर घर की बातें पूरे गांव में फैलाने का ठेका इन्होंने ही तो ले रखा है। चुप कर, वो भी तेरी सास है। अम्मी, मैं तो मजाक कर रही थी। खाला, ये लो, पकौड़ी खाओ। हाय अम्मी, ओबे, ओबे, चला भी ना जा रिया, मैं कहाँ गया? क्या हुआ? ये तो भज्जो है और ये मोटी सी मेरी अम्मी है। ओबे, ओबे, हाय अल्लाह। ओबे, लाइट तो जला दो हरामखोर, हैं? लाइट बंद कर रखी है घर की। अरे, पहले अपनी आंख पे से हाथ तो हटा। एक आंख तो तेरी पब्लिक ने फोड़ दी और दूसरी तूने खुद फोड़ ली। ओबे, हाथ हटा लूं, सीधा वाला। हाँ। ठीक है। ओबे, ओबे, मेरे लिए 10 रुपए नहीं है गोलगप्पों के लिए, और यहाँ पकौड़ियाँ खा रही हो, हैं? हैं बे भूंडी, खाली चोचले कर रही है, चोचले। तू तो चाट पकौड़ी खाने गया था, ऐसा लगता है आपा कुछ ज्यादा ही चाट पकौड़ी खा आया ये जाकर। लगता है इसे करंट लग गया। ओबे, करंट नहीं लगा अम्मा, मैं काम करने गया था, काम। मैं बन गया था इंस्पेक्टर, इंस्पेक्टर बन गया था। बिजली वालों का छापा मार रिया था, उन्होंने मेरा छापा मार दिया, टेढ़ा कर दिया। सारी हड्डियां चटर मटर कर रही है अम्मी। देखा आपा, सुनी अपने लाडले की करतूत, यही करतूतें इसे आती हैं और कुछ नहीं आता। तू ही पूछ, भज्जो, हुआ क्या है? क्या हुआ है शेख जी? दिख ना रिया तुझे एक्सरे में? सारी आंख वांख फोड़ दी, टेढ़ा कर दिया, सारी हड्डियों का चूरा कर दिया, चूरा। अबे गोलगप्पे वोलगप्पे तो मिले नहीं। सालों ने मुझे मार मार के मेरे ही गोलगप्पा बना दिया। हैं?